हम गायक अखिलेश निषाद आप लोगन के बीच में एगो सॉन्ग लेके आ रहल बानी। हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा आप लोग के जरूर पसंद आई। ए मुकेश भैया, एगो लड़की के कचिए उम्र में गौने के दिन धरा गई। वो अपना माई से का कहत बा, कौना भाव में? उमरिया अभी बारी, उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, उमरिया अभी बारी, उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, उमरिया अभी बारी, उमरिया अभी बारी, उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी। घरवा के काम काज करी हम साथवा हो, करी हम साथवा। करे हम साथवा हो, करे हम साथवा हो, करे हम साथवा, करे हम साथवा हो, करे हम साथवा हो, करे हम साथवा। जाई ससुरवा का मलबुतु हाथवा हो, मलबुतु हाथवा। रोई रोई याद करबू, रोई रोई याद करबू, धोई धोई सारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी, सैया घर जा बना। उमरिया अभी बारी। पौआ परी लमना, माई मोर कहानवा हो, माई मोर कहानवा। माय मोर कहानवा हो, माय मोर कहानवा हो, माय मोर कहानवा, माय मोर कहानवा हो, माय मोर कहानवा हो, माय मोर कहानवा। फेर देबू दिन कैके कवनो बहानवा हो, कवनो बहानवा।